हाज़िर आहियां सैद अकबर अली शाह तव्हांखे ख़बर आहे दोस्तो त हिन प्रोग्राम जो पेशकार आहे नज़ीर अमन गिलाल असांजी कोशिशि हूंदी आहे त प्रोग्राम में अहिड़नि शोभनि जे सरबराहनि खे दावत ॾियूं जो थे थे। जो जे जे जी असा वह तुआ मालूमत पहुंचा जवा जान चाहो थ असज अज के प्रोग्राम की मेहमान शख्सियत है इंतहाई काबिले एहतराम शोबो आरोजुकशन जो तलीम जो सीखने जो, जो, जो उनजा सरबरा सी जन डायरेक्टर आज शाब्दुल लतीफ यूनिवर्सिटी खैरपुर में नैशनल वोकेशनल एण्ड टेक्निकल आ, ट्रेनिंग कमीशन जा डायरेक्टर सेंटर फॉर एंटरप्रेन्योरशिप डेवलपमेंट शाब लतीफ़ यूनिवर्सिटी जा डॉक्टर रहीम बख्श सूमरो साहब सही तमा के सा भलीकार तब भली कं प्रोग्राम में अच्छे डॉक्टर साहब तवा ता जे ताम के बुधायो बुधा तो ये प्रोग्राम आ है नेशनल वोकेशनल एंड टेक्निकल ट्रेनिंग कमीशन आ है वजीर आजम साहब जी जी चाहन था अस नौजवान आन ओए हुनरमंद थन ए उनर वने वनेंख्या दिनी वने एड़ी त हू पाण कमाए सघनि पाण हिन महिषत खे संभाले सघनि उन हवाले सां इहो असांजो जेको इदारो आहे शाह लतीफ़ यूनिवर्सिटी ख़ैरपुर में सेंटर फॉर एंटरप्रिनरशिप डेवलपमेंट इहा छा आहे ऐं इन जे ज़रिए कीअं तरबियत हासिल करे सघनि था कीअं सिख्या हासिल करे सघनि था साईं छा साहिब तव्हांजी तमामु वॾी महिरबानी जो तव्हां मूंखे टाइम ॾींदो ऐं हिन काफ़ी अहम जेको टॉपिक ते जेको आहे गुफ़्तगु करण जे लाइ सेंटर फॉर इंटरनेशनल डेवलपमेंट शाबदती यूनिवर्सिटी ते मां बहिसियत डायरेक्टर तौर ते कमु करे रहियो आहियां हिन सेंटर जो बुनियादी मक़सदु इहो आहे त जेके शागिर्द आहिनि उनखे जेको आहे न कारोबारी ज़हन हुजे ठाहिजे इंटरनेशनल मानो ई आहे त कारोबार कीअं कजे ख़ासि तौर ते असां ॾिसूं था जॾहिं कैरियर काउंसलिंग ॻाल्हि कई थी त असां अक्सर जेको ॻाल्हि जॉब्स हुजनि जी त असां उन तरफ़ वञी करे ऐं असां का स्टेबल लाइफ गुज़ारियूं बराबरि पर फ़िफ्टी परसेंट तव्हां वटि ही बि कैरियर आहे एंटरप्रेनशिप यानी तव्हां वञी ज़ाती कारोबार कयो त ज़ाती कारोबार करण सां न फ़क़ति तव्हां पंहिंजे लाइ कमाईंदो पर इन में तव्हां खोड़ सारा ॿियनि माण्हुनि खे बि तव्हां मुलाज़मत ॾींदव जॾहिं ॿिया माण्हू बि तव्हां वटि मुलाज़मत हासिलु कंदा त इन सां छा थींदो मुआशिरे में हिकु तमामु वॾी हद ताईं जेको आहे उहो बेरोज़गारी ख़तमु थींदी बेरोज़गारी ख़तमु थी त उन मुआशरे में मुख्य बदहाली ख़तमु थींदी ऐं जेके क्राइम थियनि था असांजे मुआशिरे में उमी तौर ते इहे ख़तमु थींदा सो हाणे इन गुरबत खे ख़तमु करण हिकिड़ो तरीक़ेकार हिकिड़ो इंटरप्रेनशिप यानी ज़ाती कारोबार बि आहे

अलहमदुल्लाफे यूनिवर्सिटी के ब्रोग्राम मिलिया जैमे अकाउंटिंग एंड एंटरप्रिन्यरशिप है बो जो आई कॉमर्स इलेक्ट्रॉनिक कॉमर्स है ई ब शोभा में अस मिल जैमें अस नौजवान के छह महीन मुफ्त ट्रेनिंग मुहैया क्यों ता ये ट्रेनिंग भी बिल्कुल मुफ्त मुफ्त में इनमें कें किस्म को भी खर्च को ट्रेनिंग में जै मेटेयल वो भी मुफ्त में मिली वो हाँ बाकी इनमें कोई स्टेप फिलहाल अस जेको आहे वज़ीफ़ो जेके चऊं खणी जी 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 साईं हिन में तव्हां ॿुधाया त ॿ शोभा आहिनि असांजा जंहिंमें तव्हां हिन खे सिखिया पिया ॾियो हिकिड़ो त ई कामर्स थियो ऐं अकाउंटिंग ऐं एंटरप्रिन्यरशिप आहे त ॿिनि में फ़र्क़ु कहिड़ो आहे जेके असांजा नौजवान हिन वक़्तु तव्हांखे ॿुधनि पिया त उनखे तव्हां कीअं ॿुधाए सघंदव त उहे कहिड़े शोबे खे तरजीह ॾियनि पंहिंजे मिज़ाज मूजिबि ऐं ॿिन्ही जी डेफिनेशन छा आहे उन्हनि जो स्किल छा आहे उनजो प्रैक्टिकल लाइफ शुरू थींदी हुननि जी त उन छा हुननि जो कंट्रीब्यूशन हूंदो Uh, साईं इलेक्ट्रोनिक्स कॉमर्स या ई कॉमर्स अॼुकल्ह इहो जॾहिं पंहिंजो कमु हले थो याने तव्हां पंहिंजो कारोबार थ्रू जेको आहे इंटरनेट जे ज़रिए सां कयो अॼुकल्ह तव्हां ॾिसंदा हूंदो त हर वक़्तु जेको आहे अॼु का, का, का न को जे बि तव्हां का वेबसाइट खोलियो था त उते को न को तव्हांखे मैसेज मिलियो त फलाण शइ खपे लही आहे फलाणी शइ खपी लही आहे या दराज़ तव्हां ॾिसो था इहे हिकिड़े ई कॉमर्स जा मुख़्तलिफ़ प्लेटफॉर्म आहिनि हिकिड़ो इहो प्लेटफॉर्म आहे तव्हां हिते वरी जेका बि तव्हां शइ ठाहियो था उन तव्हां जेको थ्रू इंटरनेट जे कीअं जेको आहे सो मार्केट में आणियो कीअं उनखे कयो ई उनजे हवाले खां इन हवाले खां असां उन में मुख़्तलिफ़ जेके टेक्नीक तव्हांखे सेखारींदासीं त तव्हां ई कॉमर्स जे ॾिसां तव्हां पंहिंजो कारोबार खे कीअं वधायो ऐं उनखां पोइ अकाउंटिंग ऐं एंटरप्रेनरशिप हाणे इन हिकु तरफ़ो हिकिड़ो कॉम्पोनेंट आहे अकाउंटिंग त यानी असां जॾहिं कारोबार कंदाऊं त उन में असांखे कंहिंखे ओधर ॾियणी हूंदी आहे कंहिंखां ओधर वठिणी हूंदी आहे या कंहिंखे पैसो ॾिनोसीं उन सभिनी हिकिड़ो रिकार्ड रखणो पवंदो आहे असांखे या, या असां का नयूं शयूं वठी आयासीं का शइ खपाईसीं केतिरी कंहिं शइ जी कमी कोई इन सॼी जो असांखे रिकॉड रखिणो पवंदो जेके असां चवंदाऊं अकाउंटिंग या बुक कीपिंग इन हवाले खां बि असां इन में इहो कंपोनेट इन सां गॾो गॾु असां वटि एंटरप्रेनशिप यानी ज़ाती कारोबार कीअं कजे ठीकु आहे इन में सभ खां

आइडिया जनरेशन कीअं कजे उन खां जॾहिं आइडिया अचे त पोइ उन मुताबिक़ वरी असां बिज़नस प्लान कीअं ठाहियूं हाणे बिज़नस प्लान जेको आहे सर उहो कॉम्बिनेशन आहे हिकिड़ो जंहिंमें असां मार्केटिंग प्लान बि चवंदाऊं त या असां पंहिंजी प्रोडक्ट खे असां जेके ग्राहक कस्टमर आहिनि उन ताईं कीअं पुॼायूं उनखां पोइ उन में फाइनेंशियल प्लान हूंदो आहे त असां पंहिंजे मालिया मालियाती जेको शोबो आहे पंहिंजे कारोबार जो उनखे कीअं मैनेज कयूं सही उनखां पोइ ह्यूमन रिसोर्स हिकिड़ो हूंदो आहे त भई असां वटि जेके कम कार कनि था जेके असांजा मुलाज़िम आहिनि असांजे कारोबार में असां कीअं मैनेज कयूं केतिरा के माण्हू खपनि उनजे हवाले सां उनजी सैलरी केतिरी हूंदी उनखे केतिरा फ़ाइदा हूंदा ऐं कंहिंजो कहिड़ो कमु हूंदो जेके असां जॉब डिस्क्रिप्शन चऊं था असां डिस्क्राइब कंदा आहियूं बाबा तव्हांजो हीउ कमु आहे इहो सॼो कमु ए शार प्लैन जो आहे इहे टे चारि प्लान जो इन खे जॾहिं असां मिलाईंदाऊं त असां हिकिड़ो बिज़नस प्लान ठाहींदा आहियूं सो इन शोबे में असां यानी एंटरप्रीरशिप इन अकाउंटिंग में असां पहिरियों त ॾींदासीं तरबियत तव्हांखे त तव्हां अकाउंटिंग छा हूंदी आहे ऐं सां गॾु गॾु तव्हां कर कॾहिं कारोबार ठाहे कयो था त उनजे लाइ आइडिया कॾहिं ईंदो ऐं उन आइडिया मुताबिक़ बिज़नेस प्लान कीअं ठाहियो सही यानी चवण जो मक़सदु इहा आहे साईं हिकु त सौ सूदो माण्हू चाहींदो आहे त उहो तालीम हासिलु करे वञी किथे नौकिरी करे दुणें� वञी ऐं पंहिंजो गुज़र सफ़रु करे वञी हाणे अॼुकल्ह ॾिसो पिया त नौकिरियुनि जा ऑपशन्स तमामु घटि आहिनि मौकिया तमामु घटि था मिलनि ऐं हक़ीक़त इहा आहे त नौकिरीअ में एतिरो फ़ाइदो बि कोन्हे को फाइनेंशियली जेको पंहिंजे कारोबार में आहे धंधे जो ऑफिस जो कारोबार जो वो खुद मालिक है हु मालिक है तो उन में कॉन्फिडेंस पैदा थे तोड़ो एहसास पैदा थे तो, पैदा थे तो। वो जो मेहनत कद तो कारोबार ओतरी तरक्की का त उन जे लाइ हीउ जेको प्रोग्राम आहे नेशनल वोकेशनल ऐं टेक्नीकल ट्रेनिंग कमीशन जेका जोड़ी वई आहे उनजे ज़रिए ई कोर्स कराया पिया वञनि ज़ाहिर आहे हर माण्हू चाहींदो आहे त कारोबार शुरू करे त उनखे सलाह मशरे जी ज़रूरत पवंदी आहे तजुर्बे जी ज़रूरत पवंदी आहे पर जॾहिं हीअ अहिड़े क़िस्म जे प्रोग्रामनि में शिरकत कंदो ऐं तव्हां सिख्या वठंदो ट्रेनिंग वठंदो त पहिरीं ॻाल्हि त जेको पंज रुपिया आहिनि हुन वटि त उहे कहिड़ी रीति सीड़ाए उहो ॿ तरीक़ा तव्हां ॿुधायो था हिकु ॿुधायो था इहो त भई तव्हां ऑनलाइन वेही तव्हां पंहिंजे बिज़नेस खे वधायो ॿियो इहो ई आहे त को कारोबार कयो पोइ उनखे वरी कीअं संभालिजे ॿई तरीक़ा तव्हां ॿुधायो था उनमें ऐं असांजे नौजवाननि खे ख़ासि करे कैरियर काउंसलिंग जी तमामु घणी ज़रूरत पेश ईंदी आहे जेका तव्हां ॾाढो बख़ूबी अंदाज़ में करे रहिया आहियो ऐं असांजे नौजवाननि खे सिख्या मिलंदी त कीअं कारोबार कजे छा कजे हिकिड़ी इनकरेजमेंट पैदा थी रही आहे तव्हां छा था महसूसु कयो साईं त इन प्रोग्रामनि जे ज़रिए जेका बेरोज़गारी आहे उनखे कीअं घटाए सघिजे थो ऐं माण्हुनि में असांजी जेके यूथ आहे उन्हनि में कीअं हिकिड़ी ख़ुदि अतमादी ईंदी जो उहे पंहिंजो कारोबार करे सघनि या ऑलरेडी जेके पंहिंजो उन्हनि जा पेरेंट्स जे कारोबार आहिनि उन्हनि खे कीअं उहे तरक़ी वठाए सघनि था आ, सर जीअं तव्हां ॿुधायो त ज़ाती कारोबार हिकिड़ो एतिमाद पैदा कंदो आहे यकीनी तौर ते उहो हिकिड़ो एतमाद पैदा कंदो आहे असांजा वॾा चई चई विया आहिनि त उत्तम खेती वधंदड़ वापारु नीच नौकिरी यानी त खेती बाड़ी जेका उहा वधंदी रहंदी आहे उनसां पोइ जेको उतां कारोबार कयो था ट्रेडिंग कयो था का शइ जी उहा बि वधंदी रहंदी आहे ऐं वॾनि जेको आहे तमामु घणो निधियो आहे पराई नौकिरी करण खे त जेको कारोबार आहे या इंटरब्यूट जेका ॻाल्हि असां कयूं था इहो हुतां जाती कारोबार आहे जॾहिं तव्हां पंहिंजो ज़ाती कारोबार पैदा कंदा हुओ त उन में हिकिड़ी ओनरशिप हूंदी आहे त हीअ मिलके ते जेतिरो मां टाइम ॾियां ओतिरो वधीक मूंखे फ़ाइदो पवंदो ऐं जेतिरो हुन मां प्रॉफिट हूंदो फ़ाइदो पवंदो उहो सॼो मुंहिंजे खीसे में वेंदो जेके तव्हां ॿिए कंहिंजी नौकिरी कयो था त उन मां तव्हांखे पघार मिलंदी प्रॉफिट न मिलंदो सही इन हवाले खां ऐं हिन जेको सेंटर जो मक़सदु बि इहो ई आहे इन ॿिनि प्रोग्रामनि जो त तव्हांखे कारोबार कीअं कजे उन जा तरीक़ेकार कहिड़ा आहिनि ऐं उन हवा इन कारोबार जा जेके मुख़्तलिफ़ शोभा आहिनि जेके असां चवंदा आहियूं इंटरप्राइज़ डेवलपमेंट जा इंटरप्राइज़ जेके हाणे तव्हां बि हिकिड़ो इंटरप्राइज़ खोले नंढो कारोबार ई खोले रहिया आहियो त उन जेके मुख़्तलिफ़ शोभा आहिनि उन शोभनि खे कीअं की हलाइजे ऐं हिकु त इहो थी वियो अकाउंटिंग ऐं इंटरप्राइनशिप ॿियो आहे त इंटरनेट जे ज़रिए सां तव्हां पंहिंजे कारोबार खे कीअं शुरू कयो उन जी कीअं तरवीज कयो मिसाल अॼुकल्ह फेसबुक आहे उन ज़रिए सां कीअं कारोबार कजे ऐं उनखां पोइ जेके मुख़्तलिफ़ असां एप्स इस्तेमालु कयूं था वाट्सअप आहे या ॿिया बि एप्स उहे तव्हां इस्तेमालु कयूं था उनजे ज़रिए सां कीअं कारोबार कजे

मुख़्तलिफ़ पोइ कंज़्यूमर जेके हूंदा आहिनि उहे असांखे वठंदा आहिनि असांखे ऑडर ॾींदा आहिनि असां सप्लायर खे चवंदा आहियूं त इन फलाणे पुॼाए छॾियो त इन सां असां पंहिंजो ख़र्च बि कंदा आहियूं तालीम बि हलंदी आहे ऐं असांखे हिकिड़ी तरबियत मिले थी हिकिड़ी मोटीवेशन मिले थो त जंहिंजी तालीम पूरी करे असां इंटर्नशिप ते वेंदासीं वरी तव्हां ॿी ॻाल्हि कई त ख़ानदानी कारोबार जेको आहे दोस्तनि जो त उहो ख़ानदानी कारोबार फैमिली बेसिस त उहो त ॾाढो अहम आहे त उनजे लाइ बि तव्हांखे तरबियत लाज़मी आहे ठीकु आहे को बि कारोबार शुरू करणु चाहियो था त का तरबियत उनजी लाज़मी आहे इन हवाले खां हीअ सेंटर जेको शाबिद यूनिवर्सिटी में इन जो मक़सदु बि इहो ई आहे त त केरु को बि इशू आहे तव्हांखे इन हवाले कनि त असां तव्हां लाइ रेडी आहियूं तव्हां असां वटि अचो असां सां राब्तो कयो इन में असांजो नंबर बि आहे असांजी एड्रेस बि हुन में ॾिनल आहे ऐं त जीअं असां तव्हांजी वक़्तु सिर मदद करे सघूं इन हवाले सां साईं जेके नौजवान चाहिनि था त <laughs> शादुल लतीफ़ यूनिवर्सिटीअ मां इहो कोर्स कनि इन हवाले सां छा क्राइटेरिया आहे छा तव्हां उनजे लाइ बणाई आहे मैरिट त कीअं उहे छा क्वालीफिकेशन हुजे त उहे छोकिरा हुजनि या छोकिरियूं हुजनि तव्हां सां राब्तो कनि त उन्हनि जी क्वालीफिकेशन छा हुजणु खपे काइंडली उहो असांजे नौजवाननि खे तव्हां ॿुधायो हा इन लाइ तमामु जेको आहे क्वालीफिकेशन तमामु आहे त इहा त घटि में घटि मैट्रिक हुजे या इंटर हुजे छो जो जेके शयूं असां हुते पढ़ाईंदासीं त मैट्रिक इंटर वारो घटि में घटि एतिरी जेको आहे तालीम त ता कीअं उहे छा क्वालीफिकेशन हुजे त उहे छोकिरा हुजनि या छोकिरियूं हुजनि तव्हां सां राब्तो कनि त उन्हनि जी क्वालीफिकेशन छा हुजणु खपे काइंडली असांजे नौजवान खे तव्हां ॿुधायो हा इन लाइ तमामु जेको आहे क्वालीफिकेशन तमामु आहे त इहा त में घटि मैट्रिक हुजे या इंटर हुजे छो जो जेके शयूं असां हुते पढ़ाईंदासीं मैट्रिक इंटर वारो घटि में घटि एतिरी जेको तालीम त कीअं क्वालिफिकेशन हुजे त उहे या छोकिरियूं हुजनि तव्हां सां राब्तो कनि त छा हुजणु खपे काइंडली

त उनजी क्वालीफिकेशन छा हुजणु खपे काइंडली उहो असांजे नौजवाननि खे तव्हां ॿुधायो हा सि इन लाइ तमामु जेको आहे क्वालीफिकेशन तमामु आहे त इहा त घटि में घटि मैट्रिक हुजे या इंटर हुजे छो जो जेके शयूं असां हुते पढ़ाईंदासीं त मैट्रिक इंटर वारो घटि में घटि एतिरी जेको आहे तालीम त ता कीअं उहे छा क्वालीफिकेशन हुजे त उहे छोकिरा हुजनि या छोकिरियूं हुजनि तव्हां सां राब्तो कनि त उनजी क्वालीफिकेशन छा हुजणु खपे काइंडली उहो असांजे खे तव्हां ॿुधायो हा साईं इन लाइ तमामु जेको आहे क्वालीफिकेशन तमामु आहे त इहा त घटि में घटि मैट्रिक हुजे या इंटर हुजे छो जो जेके शयूं असां हुते पढ़ाईंदासीं त मैट्रिक इंटर वारो घटि में घटि एतिरी जेको आहे तालीम त कीअं उहे छा क्वालिफिकेशन हुजे त उहे छोकिरा हुजनि या छोकिरियूं हुजनि तव्हां सां कनि त उन्हनि जी क्वालीफिकेशन छा हुजणु खपे काइंड्ली उहो असांजे नौजवान खे तव्हां ॿुधायो हा इन लाइ तमामु जेको आहे क्वालीफिकेशन तमामु आहे त इहा त घटि में घटि मैट्रिक हुजे या इंटर हुजे छो जो जेके शयूं असां हुते पढ़ाईंदासीं त मैट्रिक इंटर वारो घटि में घटि एतिरी जेको आहे तालीम ता कीअं उहे छा क्वालीफिकेशन हुजे त उहे छोकिरा हुजनि या छोकिरियूं हुजनि तव्हां सां राबतो कनि त उनजी क्वालीफिकेशन छा हुजणु खपे काइंडली उहो असांजे नौजवान खे तव्हां ॿुधायो हा इन लाइ तमामु जेको क्वालिफिकेशन तमामु आहे त इहा त घटि में घटि मैट्रिक हुजे या इंटर हुजे छो जो जेके शयूं असां हुते पढ़ाईंदासीं त इंटर वारो घटि में घटि एतिरी जेको तालीम त कीअं उहे छा क्वालीफिकेशन हुजे त उहे छोकिरा हुजनि या त उन्हनि जी क्वालीफिकेशन छा हुजणु खपे काइंडली उहो असांजे नौजवान खे तव्हां ॿुधायो हा इन लाइ तमामु जेको आहे क्वालिफिकेशन तमामु आहे त इहा त घटि में घटि मैट्रिक हुजे या इंटर हुजे छो जो जेके शयूं असां हुते पढ़ाईंदासीं त मेट्रिक इंटर वारो घटि में घटि एतिरी जेको आहे तालीम असां हुते पढ़ाईंदासीं त मेट्रिक इंटर वारो घटि में घटि एतिरी हूंदमिस जेको आहे तालीम एतिरी हुजे उहो शयुनि खे सम्झी सघनि जी जेतिरी तालीम वधीक हुजे ओतिरो वधीक बहितरु आहे सो इन प्रोग्राम लाइ इहो आहे उनखां अलावा इन में जेके रिक्वायरमेंट्स आहिनि तव्हांजो त उनमें त चारि पासपोर्ट साइज़ तस्वीरूं हुजनि ऐं असल शरारती कार्ड जी कापी हुजे ऐं उनखां पोइ असल शरारती कार्ड जी इंटरव्यू भुॼाए वठां त जीअं त असां वटि एप्लीकेशन ईंदियूं त असां पोइ नैपटिक जा जेके नुमाइंदा आहिनि

टीह ॿार ई कॉमर्स में ऐं टीह ॿार असां अकाउंटिंग एंटरप्रिनरशिप में एडमिट करे सघूं था वधीक कोशिशि कंदा जेकॾहिं असां वधीक दरख़्वास्त उची थी वञनि त जेके मुतलका अफ़सरान आहिनि तव्हांजा नैपटेक जा असां हिनखे गुज़ारिश बि करे सघूं था त असांजी तइदादु वधायो या असांखे इन खां वधीक ॿिया बि ट्रेड ॾियो त जेको ॿार वधीक अचनि था असां उन सभिनी खे एडमिशन ॾेई सघूं ॾाढी सुठी कोशिशि आहे बिल्कुलु छो त मां साईं सम्झा थो त जेको असांजे नौजवाननि में उत्साह आहे सिखण जो ऐं इल्मु हासिलु करण जो ट्रैनिंग्स हासिलु तो तमाम सोनरी मौको है इनमें जो टीहन जो ताद बुदाव तमाम घट है इोह इनशाला सवन में हलो वेंद त तव्हांखे हाणे खां ई इन तरफ़ सोचणो पवंदो त इन्हनि जो अल्टरनेट रखो तव्हां अहिड़ो एड़ जो जेकॾहिं उनखे एकोमडेट करिणो आहे उन्हनि सभिनी खे ऐं छो त तमामु वॾी ॻाल्हि आहे अॼुकल्ह त जॾहिं दुनिया में असांजा नौजवान जेके आहिनि उहे ॾिसनि पिया त मोबाइल ते वेही करे एप जे ज़रिए या ॿी जेके आहिनि ऑपशन्स उन्हनि में वञी करे उहे पंहिंजो कारोबार कनि पिया ऐं खोड़ा सारियूं सहुलतियूं हासिलु कनि पिया जीअं सवेल पाण पई ॻाल्हि ॿोल कईसीं साईं डॉक्टर अबक साहिबु त असांजा नौजवान जॾहिं फोन हथ में खड़न था त उनजो पॉज़िटिव इस्तेमालु कजे उनजो मस्बत इस्तेमालु थियणु खपे ऐं जॾहिं माण्हू ऑन करे तो मोबाइल त उन में काफ़ी इंसान जे हथ में वस में ऑप्शन्स आहिनि अहिड़ी तरफ़ न हलियो वञे जो कलाकु खां पोइ मुंहुं मथे करे त हुनखे अहसासु थिए त मुंहिंजो कलाकु ज़ाया थी वियो फ़ुज़ूलियात में पंहिंजो टाइम सर्फ कर करे छॾियो पर जेकॾहिं उतां वेही पंहिंजी मार्केटिंग वेई कंदो उहो त उनखे काफ़ी शयूं अहिड़ियूं आहिनि जो बज़ भले हुन पंहिंजी इंवेस्टमेंट न हुजे ऐं को हुन वटि इंट्रस्ट कोन्हे का कुझु बि कोन्हे को पर जीअं तव्हां ॿुधायो चाइना जो मिसाल ॿुधायो त उहा मार्केटिंग कनि था वेही शइ कंहिं ॿिए जी आहे वठंदड़ को ॿियो आहे त उन ताईं उन्हनि खे पहुचाइणो आहे त इन तरफ़ तव्हां पंहिंजो ज़हन खे रागबु कयो त तव्हांजो जीअं कलाकु को ज़ाया न वञे कलाकु तमामु वॾो अहम आहे ऐं असां आमतरह सां ॾिठो आहे त सॼो सॼो ॾींहुं गुज़री वेंदो पर उन मां लाभ को हासिलु नथो थिए नौजवान खे त ॼण इहा पोइ फज़ूलियात आहे ऐं उन फैसिलिटी जो उन टेक्नोलॉजीअ जो आ, सही माण्हू ॼणो फ़ाइदो हासिलु कोन करे सघियो साईं हीउ जेको कॉमर्स वग़ैरह अकाउंटिंग वग़ैरह करे थो त मे बि इन जो अॻिते हली करे कंहिं बैंकिंग सेक्टर में या ॿिए तर्फ़ु इदारनि में बि उनजो इस्तेमालु थी सघे थो या डिग्री कमु अची सघे थी असल में हीउ शॉट कोर्स आहे ऐं हीअ तव्हांखे मदद फरहम करे सघे थो पर इन बुनियादी कंहिं बैंक में जेको आहे न का नौकिरी वठणु जेको आहे न ॾुखियो रहंदो छो जो उन बैंक जेका घटि में घटि जेका हूंदी आहे तालीम उहा ग्रेजुएशन हूंदी आहे जेकी ग्रेजुएट तव्हांजी थी वई आहे यानी बी कॉम आहे तव्हांजी बी ए थियल आहे या त चारि साल अॼुकल्ह प्रोग्राम हलनि था कंहिं बि शोबे में त उनखां पोइ उन कंहिं बि बैंक जी नौकिरी जे लाइ तव्हां लाइक थियो था हिन जे कोर्स सां ही हिकिड़ो टूल आहे तव्हांखे जेकॾहिं तव्हां इन नौकिरी खे बजाए तव्हां पंहिंजो को कारोबार शुरू करे सघो था त इहे के जेके तव्हांजा टूल आहिनि इहे तव्हांजी मदद करे सघनि था मुंई तौर ते हिन जो कमु इहो ई आहे असांजो सेंटर जो त नौकिरी खां परे करे ऐं उन जेको जश्वास गुज़ारे ट्रेंड इहो एप्टीट्यूड पैदा कयूं त उहो पंहिंजो कारोबार पंहिंजो कारोबार पंहिंजो कारोबार शुरू कंदो त ही वसीलो बणिबो ॿियनि केतिरनि माण्हुनि जी रोज़गार जो सही ऐं असां वटि जेका प्रोडक्शन थिए थी त उहा बि मार्केटिंग उनजी बि करे सघंदो उन प्रोडक्शन खे खपाए सघंदो त उन सां जेको वरी उहा इंडस्ट्री आहे पूरी असांजी त उनखे उहो तमामु घणी तकवियत मिली सघे थी ऐं डॉक्टर रीम सूमरो साहिबु तव्हांजी वॾी जो तव्हां अॼु रेडियो पाकिस्तान ख़ैरपुर ते आया ऐं तमामु क़ीमती जेको हीउ प्रोग्राम आहे उनखां असांजे नौजवाननि खे आगाहु कयो आहे असांजे सामान ताईं ॿुधंदड़नि ताईं नौजवाननि ताईं जेकॾहिं पैगाम पहुचाइणु चाहियो त प्लीज़ साईं ज़रूरु साईं तव्हांजी वॾी महिरबानी तव्हां मूंखे इदावत ॾिनी ऐं हिन जेको मुंहिंजो मौक़िफ़ु आहे मुंहिंजे सेंटर जो तारीफ़ु आहे मुंहिंजी यूनिवर्सिटी जो तारीफ़ु आहे ऐं हिन ॿिनि प्रोग्रामनि जी ख़ासि तौर ते हिन हवा जो तारीफ़ु आहे नौजवाननि ताईं पहुचाइण में तव्हां तमामु घणो मदद कई आहे मुंहिंजी ऐं मुंहिंजो सिर्फ़ु पैगाम नौजवान ताईं इहो ई आहे त जेको आहे कोशिशि कयो पंहिंजी ज़ाती कारोबार शुरू कयो का त जेतिरो ज़ाती कारोबार शुरू कंदो त जेको बि कुझु इंवेस्टमेंट हूंदी उहा तव्हांजे पंहिंजे पाण ते हूंदी तव्हां ॾिसो दुनिया में वॾा वॾा मिसाल आहिनि माग ज़र ज़कर बर्क आहे या खोड़ सारा वॾा मिसाल या तव्हां जे लोकल तव्हां जिते जत रहो था नौजवान उते ॾिसो त अक्सर तो जेके कारोबार सालनि खां उहे कारोबार कंदा अचनि था यानी कुझु त आहे जो एतिरो वॾो कारोबार सालनि खां कंदा अचनि था त यानी कारोबार में त माने यानी ॾुखियाऊं ज़रूरु आहिनि पर यकीन रखो इहो जेको तव्हांजो फ्यूचर आहे उहो ॾाढो ब्राइट आहे ॾाढो शानदार व्यूच फ्यूचर आहे जंहिंमें तव्हां दफ़र पंहिंजी मदद, कर मदद कर करे सघो था पर मुआशरे so, जी बि मदद करे सघो था पाण बि सुठी ज़िंदगी गुज़ारे सघो था ऐं तव्हांजे करे जेके मुआशरे में तव्हां वटि जेके माण्हू ईंदा कमु कंदा उनजी बि जेको आहे पंहिंजो ज़िंदगी बहितर गुज़रंदी सो so, इहो मुआशरे जी जी बुराईनि खे ख़तमु करण जे लाइ हिकिड़ो तमामु वॾो क़दम हूंदो तव्हांजे तरफ़ां जी बिल्कुल तमाम वो कंट्रीब्यूशन है जी नौजवान दोस्तों तभी प्रोग्राम बुदी रहा हुआ राबत ए असि मेहमान शख्सियत ही से डॉक्टर रहीम बख्श सुमरों साहब पा डायरेक्टर हो सेंटर फॉर एंटरप्रिनरशिप में डेवलपमेंट शाब्द लतीफ़ यूनिवर्सिटी खैरपुर ए अज इन प्रोग्राम में गुफ्तगुओ में ब बह तमाम गोल्डन एक चांसिसन उड़ी आया जिन में चवन था शॉर्ट कोर्सिस आव शाब्द लतीफ़ यूनिवर्सिटी खैरपुर में जैमें तव के ई कॉमर्स ए अकंटिंग एंटरप्रनरशिप में तिख्या धी टीफोन नंबर्स उनबो कर सको था खैरपुर एरिया कोड है जीरो टू फोर थ्री नाइन टू एट डबल ज़ीरो टू फाइव यो ऑफिस नंबर है उन डॉक्टर साहब जन जो नंबर है ज़ीरो डबल थ्री वन थ्री नाइन ज़ीरो एट वन एट ज़ीरो रिपीट तो जीरो डबल थ्री वन थ्री नाइन ज़ीरो एट वन एट जीरो डायरेक्टर साहब जन ऑफिस नंबर आएँ ए तुम उन राबो तो कर सोता उन असांजी uh, वेबसाइट तां बि इहो फार्म डाउनलोड करे सघो था ऐं इन फार्म भरे तव्हां पंहिंजे इन में रजिस्ट्रेशन कराए सघो था तमामु सुठो मौक़ियो आहे नौजवाननि लाइ त उहे पंहिंजे बिज़नेस लाइ पंहिंजे कारोबार जे लाइ उहे तरबियत हासिलु करे सघनि ऐं पाण भरा थी सघनि ऐं कंहिंखां पुछण जी ज़रूरत कोन पेश ईंदी इन्हनि खे त कहिड़ी रीति बिज़नेस कजे छा कजे ऐं इनशा ईंदड़ हफ़्ते वरी कंहिं ॿी महिमान शख़्सियत सां गॾु हाज़ुरु थीबो तेसि ताईं प्रोग्राम शे मेज़बान ऐं प्रोड्यूसर नज़ीर अहमद गिलंदा इजाज़त अल त कीअं उहे छा क्वालीफिकेशन हुजे त उहे छोकिरा हुजनि या छोकिरियूं हुजनि तव्हां सां राबितो कनि त उन्हनि जी क्वालीफिकेशन छा हुजणु खपे काइंडली असांजे नौजवान खे तव्हां ॿुधायो

हा सि इन लाइ तमामु जेको आहे क्वालिफिकेशन तमामु आहे त इहा त घटि में घटि मैट्रिक हुजे या इंटर हुजे छो जो जेके शयूं असां हुते पढ़ाईंदासीं त मैट्रिक इंटर वारो घटि में घटि एतिरी तालीम